बोलो, बोलो। ओ काम करणो भलाई रो। लाखों रुपया बैंक में पड़िया वेला, आज तो कोई ताळी बजाई वे तो बताओ के रात में बैंक में 10,000 काढ लायो, अर कांई होळी दड़ा में लोग ताळियां बजाई ही। कोई कोनी बजाई, थैली में घाल छान-छान घरे गयो, ठा कोई ले। लोग लाखों रुपया शफाखाना में लगावे, बताओ घणी एम्बुलेंस में कोई ताळियां बजाई? गुल बोतलां लटके, कोई ताळियां बजावे? लटकी बे तो खांचे डोकरो हूतो हूतो। 3 बीघा जमीन की परी तो ही के बाबो लेवे है, बाबो लेवे कोनी, पूरी खांच लाई। यार हाल तो केसीसी और खांचे है। यार अठे दे दिया ना, पछे जिंदगी में कभी घर में रोग दोष नहीं आवे। ई वास्ते थोड़ी हिम्मत करो। मैं तो धन्यवाद दूं कच्छावा परिवार ने, देवड़ा परिवार ने, मायला परिवार ने, बहुत बहुत धन्यवाद। भाई पंकज भाई लखारा, सनातन गौ सेवा समिति पीपाड़ शहर, आपकी पूरी टीम यहाँ पधारी है, आप टीम के साथ पधारिया और 11,000 रुपया भाई पंकज भाई लखारा दे रिया है। ताली बजाओ भाई रे वास्ते, भाई रे वास्ते, भाई रे वास्ते। बहुत बहुत धन्यवाद। जय जय श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। जय जय श्री राम, श्री राम, श्री राम। अरे बोलो जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ये खामोशी तो फोड़ा घाले है। खामोशी खामोशी नावड़ी डूबती डूबती बच गई। वो तो ठीक है, कोई राम जी री कृपा ही, जण मामलो 9 तारीख ने वे जाई। ये जय श्री राम, लोग राज करी, लोग राज। हाँ। और मैं तो जहां भी जाता हूं और गुरुदेव सच्चिदानंद जी महाराज को सुनता हूं और सुनने के बाद मंच पर बोलता हूं, जैसे गुरुजी बोलते हैं उसी प्रकार से शिष्य भी बोलता है कि जिस दिन एक हो गया भारत, जिस दिन एक हो गया भारत, उस दिन आसमान डोलेगा, एक दिन पाकिस्तान भी सर उठा के जय श्री राम बोलेगा। आसमान डोलेगा, एक दिन पाकिस्तान भी सर उठा के जय श्री राम बोलेगा। बोले जय जय श्री राम, जय जय श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। बाकी लोग खेतां में जवार कोनी बढ़ण देला। यूं बैठा रिया नी, भट्टी जोड़ी ईडाणी बज्यूं। हाँ, तो मटकी रे हेटे बढ़ जाला कांदळा। कांदळा को मतलब समझो? हाँ, किरगांटिया, जका दिन में चार बार रंग। इसलिए अपने बच्चा ने ऐसे सिखाओ, ये गुरुकुल की परिभाषा है। जय श्री राम। अरे बच्चा ने बनाओ तो राम बनाओ, श्याम बनाओ। बच्चा ने बनाणो है तो स्वामी विवेकानंद बनाओ, बच्चा ने बनाणो है तो दयानंद सरस्वती बनाओ, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद बनाओ, सुभाष चंद्र बोस बनाओ। माथा माथे तीखी तीखी टोपियां फेर सेंटा मत बनाओ, सेंटा। थारा टाबर पीपाड़ में जलमेड़ा, यार वो 25 तारीख आवे, क्रिसमस डे, यार छोरा री फोटो चाढ़े, मारो छोरो सेंटा बन गयो। वा रे बाड़ी घाटी रा बांदरा, तने भगवान भारत में जन्म दियो रे, हैं? यार तू सेंटा बणा र फेरूं के this like your photo. आ तो फोटो मरकन हो नहीं, भगवान सोगन होळी दड़ा बाद सेव तो। हैं? अरे भगवान का नाम लेके बताओ, उसको बनाओ ना, बेटा जा श्याम बण, राम बण, भगत सिंह बण, चंद्रशेखर आजाद बण, दुनिया में नाम अमर करने का ये काम कराओ। ये कांई सेंटा फेंटा हरू करिया हो। जन्मदिन आवे केकड़ा काटे, ओ हो हो हो। अब नवो नवो धारो आयो, पहली तो केकड़ा काटता प्लास्टिक रे चक्कू, पछे लाया लोहड़ा रो चक्कू। अब मिनख कांई केकड़ा में भेळा घणा वेगा, जण चक्कू तो हगड़ा पकड़ीजे कोनी, तो लियाया मोटोड़ी तलवार। बी केकड़ा रे माथे यूं बड ठोके बड। ओ बंट थारो, आ ठा कोनी हो, भीमर को थारा बाड़ ले नाक। ओ उबो जिते ज उबो। केक नहीं काटना अपने बच्चा के जन्मदिन पर। यदि जन्मदिन मनाना है, आज के बाद कसम खार जाजो कि मारा बेटा पोता रो जन्मदिन ई गुरुकुल में आर मनाऊंला और गौ माता ने गुड़ खिलाऊंला। आज के बाद जन्मदिन, माता बहनों एक बार हाथ खड़ा करके बताओ, अब बच्चा रो जन्मदिन मैं ई गुरुकुल में गौ माता ने गुड़ खिलाऊं, एक पेटी लाऊं, पेटी 700 रुपया की। खर्चो कोनी करूं केक रो, बी केक रा पैसा रो गुड़ गौ माता ने खिलाऊं। मैं कहूं थारो बच्चो कुचामणो शिखर पढ़े जको बत्ता नंबर लाए, पीपाड़ में पढ़तोड़ो बे हूं बत्ता नंबर ले आए। यार जका केकड़ा काटे, डबूड़ा फोड़े, बांगा रिजल्ट देख लो। 33 में ही सप्लीमेंट्री। पछे कहे, मारसाब, छोरा रे ध्यान कोनी राख्यो। मारसाब कहे, राख्यो तो घणो ही हो, पण छुट्टी यहाँ पछे तानसेना खावतो। बाकी हाथ घंटा तो मुंडो ही कोनी हालतो। इसलिए आज मौको है, दान देणे को और जय जयकार करवाणे को। लाइव रे माध्यम लोग थाने लाखों लोग जुड़गा, लगभग 80,000 के करीब लोग लाइव देख रिया, 80,000 लोग घरे हुतोड़ा देख रिया। बोले तालियां बाजे कठे? मैं कियो रूपनगर रावणियाणा रा मार्ग माथे बाजे, बकराल गांव री हड़क माथे बाजे। श्री हरचंद जी हुडा बोस, 8055, सनातन गौ सेवा समिति 11,000, सनातन गौ सेवा समिति 11,000। और जिने भी पर्ची लिखवाणी है, लारे काउंटर लागोड़ा बीचे बीच, पइया अबार कोनी देणा। थे मन में होचोला पर्ची कटावां 3 लाख री, रुपया अबे देणा। बाने पूछ लीजो, 2 दिनों, 4 दिनों, 5 दिनों, 7 दिनों दे दियो, थारो रुपयो कटे नी जावे। पण नाव उठे जरूर लिखवाजो, पर्ची माथे थारो नाव, पिताजी रो नाव और आपरा परिवार को नाव और नीचे प्लीज आपरा कॉन्टैक्ट नंबर जरूर लिखवाजो, जकी सिम चालू है। आ तो बंद करियोड़ी सिम रो के मतलब है। काल फोन करां, बोले डायल किया नंबर, डांगियावास का मावा खा रहा। अब थने डांगिया हमारा के खुड़ैसर री कांकड़ में हमारा, हाँ? डायल किया गया नंबर अभी पीपली नाडी पे है। तो म्हारो निवेदन है, दो कमरा आयगा है लगभग, अभी प्रेजेंट टाइम में कितना कमरा की आवश्यकता है? वाह, वाह, सबने मौको मिल जाए। लगभग 51 कमरा गुरुजी कह रिया, 56 कमरा। कोई भाग लेणो चावे यार, आ भी कोई कह सके कि मैं पइया कोनी दूं 3 लाख, यार कमरा रो सामान दे दूं, छीणा, सीमेंट रा कट्टा, भाटा, ईंट, यार और तो जोर बोलो बजे। इता जोर बोलो, मैं बंद कराई बजरी। री खावे म्हारे माथे बजरी। लागे कोई मेर बडम पर बंद करा दिया। कितनी लाओगे? हाँ। 21,000 रामपाल जी चौधरी। कठे? गुरुदेव रामपाल जी सेल, थोड़ा रामा सामा कर लीजिए, देखो कठे बैठा हो। राम राम सा, प्रणाम। रामपाल जी चौधरी सेल पीपाड़ सिटी आपकी ओर से 21,000, 21,000, तालियां, 21,000। बहुत बहुत धन्यवाद रामपाल जी ने। घणा हिंडा खाड़िया जोधपुर दिल्ली तक। कश्मीरी गेट में छावा पावणी नो अशोका माथे लावा लिया भाई। बहुत बहुत। और कोई पर्ची में नाम लिखवावो चावे तो भाई प्रेम भाई जमीन दे दी। अर आ बड़ी कृपा मैं सुणी हूं कि ई अठे बेरो खोद्यो और बेरा में मीठो गटक। आ गौ माता री कृपा है कोनी है? हैं? बाकी तो बेरो थाणा बाड़ा खेत में ही काले जान खोदो देखा। पाणी तो वे, पण थोड़ो ऊंडो वे। नी खारो कोनी, म्हारे मुंडो मैं खारो नी, मैं तो मीठो गटक वे, चार ही लेणो वे, घोड़ा रो पूंछड़ो वे जेड़ो। हाँ, पाणी घणो ही वे, पण थोड़ो ऊंडो वे। हाँ। ये कमरा की बराबर रेट 3 लाख है। हाँ, छोटो कमरो बणावा, कमरा आपां ने 56 पूरा करणा, छोटो और मोटो, छोटो और मोटो, कठी दादो और कठी पोतो, कठी भाणियो और कठी मामो। हाँ, यूं कर आपां ने 56 कमरा भेळा करणा। हाँ, कठी देराणी ने कठी जेठाणी, आ छोटो कमरो वे जण केवां आ नणंद। हाँ, हाचो मोटो हॉल वे जण केवां आ हासू। हाँ। यार थोड़ी कमरा री साइज बड़ी कर दे, जण केवां आ बडेरा हो। हाँ। ये दो दो कमरा, ये जगह पहली बोलिया 3 लाख रुपया, ये दो दो कमरा है, चार कमरा वेगा। अब कमरा थे दे दो और सुणाई मैं कर दूं। यार तराई, तराई रमेश जी थाने करणी पड़ी, पाइप ही है, ठीक। तराई थे कर दे हो। हाँ, तराई करने वाला तो घणा ही। मने ठा हगळो, हगळो ओरो गूंदना की। एक कमरो और आयो है। देखो, पइया बिना कोई काम कोनी भाई। भाई साहब, थे कैमरा वाला दोनों बैठ जाओ। थारे लारे जकी बायां खड़ी है, बैठी है ना, थे ऊबा जण बे बायां लारे किया हुई, थां ध्यान नहीं हो। रामपाल जी वाली बस मूं गाबड़ बारे काढे। ए, कापड़ो आयो रमेश जी? बेजा भाई जी, विष्णु ढाणी आयो। ए लारूं गाबड़ा काढे, रोडवेज काढे जो। क्यों थे तो डूमाडी डोकरी बळदाडी भैंस थे तो आडो। थारो थारो जुगाड़ वे, लाइव मिले थाने तो, पण लारे बैठा जका रो लाइव बिगड़े। हाँ, ही नी आवे भगवान सोगन, लारे बैठी बैठी तीन तो तीज बोल दिए थारे लारे, छह अमावस बोल दिए। श्री ओम प्रकाश जी, सुपुत्र श्री मईराम जी विश्नोई। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की, श्री विलोजी महाराज की। ओम प्रकाश जी सुपुत्र मईराम जी विश्नोई, गांव रामड़ावास कल्ला जी सुपुत्र मई, आपकी ओर से एक कमरो 1,51,000। एक कमरो 1,51,000। बहुत बहुत धन्यवाद। और कोई ने नाम लिखवाणा तो भाई साहब डायरी लियोड़ा घूम रिया, हाथ खड़ो कर दो, कमरो थारे कन आ जाए। ए हाइड्रो वाला, हाइड्रो, हाइड्रो। सीधी छीणा छाड़े, थे 1.5 लाख दो, पटिया छाड़ दे। पैसा टिप्पा ही करजो लारे। हाँ। बीचे हळ मत राखजो, चौमासा में चवेला। श्री पुकाराम जी देवड़ा, सुपुत्र श्री कालूराम जी देवड़ा, गांव जालीवाड़ा खुर्द। देवड़ा, सुपुत्र श्री कालूराम जी देवड़ा, गांव जालीवाड़ा खुर्द। आपकी ओर से एक कमरो 1,51,000। आपकी ओर से एक कमरो 1,51,000। एक कमरो 1,51,000। आइएगा। बोलो श्री लिखमीदास जी महाराज की। ए जी ले लो जी ले लो, ले लो भाईड़ा रे, ले लो, ले लो लिखमीदास जी रो नाम। अरे लिखमीदास जी रो नाम भाईड़ा अमरपुरा को धाम। लिखमीदास जी रो नाम भाईड़ा अमरपुरा को नाम। बीरूड़ा रे, मारी बेना वो, बेनड़िया ए, ले लो, ले लो लिखमीदास जी रो नाम। बोले अमरपुरा दरबार की। अरे चेनार नगरी आप आया, अरे नगरी चेनारी आप आया, अरे राजू राम जी गोद खिलाया, अरे नगरी चेनार में आप आया, राजू राम जी गोद खिलाया। ए जी गाया रे मंगीड़ा चार भाईड़ा रे, अरे ले लो, ले लो लिखमीदास जी रो नाम। ए जी लिखमा जी रो नाम भाईड़ा अमरपुरा को धाम। अरे लिखमा जी रो नाम भाईड़ा अमरपुरा को धाम। बेलीड़ा रे, साथीड़ा रे, भाईड़ा रे, लेवो, लेवो लिखमा जी रो नाम। है जी, बाड़ी पावण आप जावे। अरे बाड़ी पावण आप जावे, अरे सांवरियो गिरधारी आवे। अरे लिखमो जी हरि गुण वो गावे, अरे लिखमो जी मारा हरि गुण गावे। अरे गावे गावे रागी केदार भाईड़ा रे, अरे लेवो लेवो लिखमा जी रो नाम। अरे लिखमा जी रो नाम भाईड़ा अमरपुरा को धाम। भाईड़ा रे, भेलीड़ा रे, साथीड़ा रे, लेवो लेवो लिखमा जी रो नाम। अरे ढोल नगाड़ा नौबत बाजे, अरे अमरपुरा में आरती साजे। अरे ढोल नगाड़ा नौबत बाजे, अमरपुरा में आरती साजे। अरे थर धराधर इंदर गाजे, अरे थर धराधर इंदर गाजे। ओ तो बरसो रे मूसलाधार भाईड़ा रे, लेवो लेवो लिखमा जी रो नाम। अरे माली रमेश चरणा में गावे, और रामेश्वर माली चरणा गावे। अरे प्रेम माली शीश नवावे, अरे रमेश माली चरणा में गावे, साळो बेनोई शीश नवावे, ओ साळो बेनोई शीश नवावे। अरे ओम डिगरना गाय सुणावे, जो देव लांबियो संग में गावे। अरे सच्चिदानंद जी ने शीश नवावे, श्री गणेशानंद जी ने शीश नवावे। अरे जालीवाड़ा में रात जगावे, अरे गौ भगतां संग महिमा गावे। अरे सांवरियो गिरधारी आवे, अरे सब भगतां संग दर्शन पावे। ए जी बोलो बोलो जय जयकार भाईड़ा रे, लेवो लेवो लिखमा जी रो नाम। अरे ले लो जी ले लो, ले लो भाईड़ा रे, भेलीड़ा रे, साथीड़ा रे, लेवो लेवो अमरपुरा को नाम, ले लो ले लो लिखमा जी रो नाम। ए जी परदेसी मती जाण, अरे मने एकलड़ो मती जाण, बातां थारी रे जासी बिणजारी ए, ए बिणजारी ए। हंस हंस बोल, मीठी मीठी बोल, प्यारी प्यारी बोल, बातां थारी रे जासी। ए जी मत कर मान गुमानी काया को, ए जी मत कर मान गुमान, हंसलो उड़ जासी। बिणजारी नखराळी, कामणगारी बिगनागारी, मीठी मीठी बोल, प्यारी प्यारी बोल, वेरी नाइस बोल, ब्यूटीफुल बोल, सुपर डुपर बोल, वेरी गुड बोल, स्वीट स्वीट बोल, बातां थारी रे जासी। ए जी रामा थारे रे बाग में जी लंबो पेड़ खजूर। ए जी चढ़े तो मेवा कोई चाख ले जी, पड़ती रा, अरे पड़ती रा चकनाचूर, अरे पड़ती रा चकनाचूर, बातां रे जासी। बिणजारी नखराळी, ये सिणगार करवाळी, मीठी मीठी बोल तू तो, अरे फूटरी बोल, चोखी चोखी बोल, अरे मुंडो संभाळ बोल, बातां थारी रे जासी। आयो, मीठी मीठी बोल। और